रिपोर्ट रियाज़ अली मीरानी शिकारपुर। स्मगलिंग के खिलाफ शिकारपुर पुलिस की कार्रवाई। 3 ट्रकन में 930 गैर कानूनी तेल लीटर हथ। 3 जवाबदार गिरफ्तार। केस दाखिल। SSP शिकारपुर डॉक्टर मोहम्मद इमरान खान पारां जारी कयल हिदायतुनि ते अमल कंदे थाणे न्यू फौजदारी पुलिस की गैर कानूनी तेल स्मगलिंग खिलाफ एक्शन। थाणे न्यू फौजदारी SHO न्यू फौजदारी सरताज अहमद जागीरानी और नज़ीर मोहम्मद मलिक पंहिंजे स्टाफ समेत कामयाब कार्रवाई। दौरान स्नैप चेकिंग के कम बाद शिकारपुर बाईपास वेझो कार्रवाई। स्मगलिंग के नाकाम बणाईंदे 3 जवाबदारनि जी सुञाणप नादिर वल्द मियांदाद बिरोई, नसरुल्ला वल्द सुमरो बिरोई, अत्ताउल्ला वल्द अमीर बख्श बिरोई जे नालन सां थी आहे। पुलिस की कार्रवाई के नतीजे में 3 ट्रकन में 930 लीटर हथ कियो वियो आहे। गिरफ्तार जवाबदार स्मगलिंग शुदा गैर कानूनी तेल सप्लाई करण की कोशिश करे रहा हुआ। जवाबदारनि के खिलाफ केस दाखिल करे वधीक तफ्तीश कई पई वञे। संजूरो रिपोर्ट हैदर बख्श चंग। संजूरो लग रवात्याणी में शाह मर्दान पीर पगारो जट धनी बादशाह जी 95 सालगिरह मीडिया सेंटर रवात्याणी ते मल्हाई वई। वीआर सिम केक कटियो वियो। समाजी शख्सियत सेठ मोहम्मद रफ़ीक राजपूत, सदर अब्दुल अजीज़ हिंगोरो, इमामरन फ़कीर गुलाम हिंगोरो, अली फ़कीर गुलाम हैदर हिंगोरो, रिहान अली हिंगोरो, मोहम्मद सोहेल खास के लिए शिराज राजपूत, मोहम्मद अयूब यूसुफ जई, राशिद हिंगोरो, मेहमान खास फ़कीर नसरुल्ला वरियामानी, फ़कीर अली हसन वरियामानी, रेस अली हसन निज़ामानी, नंगर फ़कीर खास के लिए फ़कीर खान मोहम्मद हिंगोरो, नायब खलीफो फ़कीर सुबहान अली वरियामानी, फ़कीर गुलशेर चाकरानी, फ़कीर अली शेर कीरियो, जुम्मो खान चाकरानी, फ़कीर हाजी अली खान हिंगोरो, फ़कीर सादिक हिंगोरो, फ़कीर यासीन हिंगोरो, मोहम्मद रमज़ान चाकरानी, यूसुफ मेहर, फ़कीर अब्दुल सिद्दार चांग, फ़कीर मुबीन वसाण, फ़कीर अमीर अली चांग, सेठ मुसदीक राजपूत, अवैस वसाण, यूसी जमड़ाओ जे जनरल काउंसिलर फ़कीर हैदर बख्श चांग, हबीबुल्ला चन्ना सिकंदरी, अली रज़ा आराई सिकंदरी और वॾे अंग में हुरजमात शिरकत कई। प्रोग्राम के आखिर में मुल्क और तमाम रंधड़न लाइ दुआ घुरी वई। ठारूशाह बरसात दरबेलो के गोठ जुड़ियल गोपांग में घीटीअ मां गुजरण तां गोपांग बिरादरी के ॿिनि धुरियुनि में झड़ो थी पियो। लठियूं कुआड़ियूं सिरोटा लॻण करे 7 ॼणा ज़ख़्मी, अस्पताल दाख़िल। ठारूशाह बरसात दरबेलो के गोठ जुड़ियल गोपांग में घीटीअ मां गुजरण तां गोपांग विड़ी पिया। ॿिन्हिनि धुरियुनि जा गुल मोहम्मद गोपांग, नज़ीर अकबर अकरम दिलबर गुलाम नबी गोपांग समेत 7 ॼणा रतोरत थी पिया, जिन मां 3 ॼणनि खे गणती जोगी हालत में अस्पताल दाख़िल कियो वियो, जॾहिं त ज़ख़्मी गुल मोहम्मद अकरम गोपांग ऐं ॿियनि ॿुधायो त गोठ जा ओबाश छोकरा सुमेर, इरफान, राशिद, इमदाद गोपांग असांजे घर अॾो घीटीअ में रोज़ बीहंदा आहिनि। मना करण ते हिननि असां मथां हमलो कयो आहे। हिननि चयो त असां अहिड़ो केस दाख़िल करण ठारूशाह थाणे ते वियासीं त पुलिस ॿिया असरनि सां बिट थी असांजी हिक बि न ॿुधी। रहंदो बासरनि जी वांगर वंदे असां ज़ख़्मियुनि मथां केस दाख़िल करे वरितो आहे। हिननि SSP नौशीर फिरोज़ ऐं ॿियनि मसवारनि खां मुतालबो कंदे चयो त फौरी तौर मामले जी अणधुरी जांच करे असां सां इंसाफ़ कयो वञे, न त ॿी सूरत में सख़्त एहतजाज कयो वेंदो। रिपोर्टर नसीर अबड़ो। मनेड़ो रिपोर्टर अमजद अली भट्टी। मनेड़ो वेझो कंबराबाद थाणे जी हद सुनहरी फार्म शेर जे चांडिया पाड़े में डाटसन रिवर्स कंदे 6 सालनि जो नींगर अब्दुल मजीद वल इरशाद चांडियो डाटसन हेठां अची सख़्त ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे गणती जोगी हालत में नवाबशाह अस्पताल न्यू वियो त ज़ख़्मी थियल नींगर ज़ख़्मनि जा सूर नसंदे रस्ते में ही फोत थी वियो। फोती नींगर जो मर्द पोस्टमार्टम लाइ तालका अस्पताल मोरियो न्यू वियो आहे, जितां कानूनी घुर्जूं पूरियूं करण बाद मर्द वारसनि हवाले कयो वेंदो। फोती नींगर जे घर में कोहराम मतला वाक़िए जी संजूरो रिपोर्टर हैदर बख्श चंग। संजूरो पुलिस कार्रवाई कंदे एक एक्टिव ॾोहारी गुलाम हैदर खास के लिए गिरफ्तार करे 2 मोटरसाइकिलूं हथ करे वरितियूं आहिनि। SHO संजूरो अली अकबर खोखर मीडिया के ॿुधायो त SSP सांगड़ सदाम हुसैन खास के लिए जी हिदायतनि ते ॾोहारियुनि मंशात फरोशनि खिलाफ़ कार्रवाइयूं तेज़ कयूं वयूं आहिनि। पुलिस रोज़ानो जी बुनियाद ते ॾोहारियुनि खिलाफ़ कार्रवाइयूं कयूं वेंदियूं। SHO मुताबिक़ पुलिस कार्रवाई कंदे एक एक्टिव क्रिमिनल ॾोहारी गुलाम हैदर खास के लिए गिरफ्तार करे 2 मोटरसाइकिलूं हथ कयूं वयूं। जवाबदार खां 1.5 लाख हथ कया विया आहिनि। गिरफ्तार ॾोहारी ते केस पिणु दाख़िल कियो वियो आहे। SHO मुताबिक़ कंहिं बि ॾोहारीअ खे बख़्श न कयो वेंदो। ॾोहारियुनि खे घुर्जे त ॾोहनि जी दुनिया छॾे पुलिस वटि गिरफ्तारियूं ॾियनि। झरक रिपोर्ट लखा ॾिनो। झरकाई समाजी अॻवान असद अली इंसाफ़िन सां ॻाल्हाईंदे चयो त यूनियन काउंसिल झरक जगह रूरल हेल्थ सेंटर झरक जे समूरनि ॻोठाणनि खे आगाह थो कजे त मुफ़्त दवा लॻल मच्छरदानी जी तक़सीम जी तारीख़ पोलियो हुअण करे हाणे 9 डिसंबर खां 14 डिसंबर रखी वई आहे। तव्हां पंहिंजा कोपन ॾिनल तारीख़ 22 नवंबर वारा, 9 डिसंबर 23 वारा, 10 ऐं 24 वारा, 11 ऐं 25 वारा, 12 ऐं 26 वारा, 13 ऐं 27 वारा, 14 डिसंबर ताईं मुक़ररु थियल पॉइंट ते खणी अची मुफ़्त मच्छरदानियूं हासिल करे सघंदा। दादू रिपोर्ट मुख्तियार अली सुमरो दादू प्रेस क्लब के शॉर्ट सर्किट मां लगल बाय बाद दादू म्यूनसिपल कमेटी के चेयरमैन पीर दानिश मज़हरुल हक दादू प्रेस क्लब पहुंची दादू प्रेस क्लब के सदर साबिर भंड ऐं मेंबरनि खां बाहि लॻण ऐं नुक़सान जा तफ़सील मालूम किया।
उन मौक़े ते दादू म्यूनसिपल कमेटी जे चेयरमैन पीर दानिश अली साफ़िन सां ॻाल्हाईंदे चयो त हीउ इदारो असांजो पंहिंजो आहे, उन जी नई सिर तामीराती कमु कराइणु असां सभिनीनि जी ज़िम्मेवारी आहे। दादू प्रेस क्लब खे बिजली मां लॻल बाहि सबबि थियल नुक़सान ते दिली ॾुख पहुतो आहे, छाकाणि जो हिन इदारे खे तामीर कराइण में मुंहिंजे वालिद अॻूणे सीनियर सूबाई सिंध पीर मज़हरुल हक़ 1 करोड़ 24 लख रुपयनि जी लागत सां तामीर कराई हुई। प्रेस क्लब जी बहाली लाइ 5 लख रुपए जी ग्रांट जो ऐलान कयां थो, अञा बि ज़रूरत पई त माली मदद कबी। दादू प्रेस क्लब अवामी इदारो आहे जंहिंमें हर दौर में अवाम जी भरपूर तर्जुमानी कई आहे, आमिर जो दौर हुजे या उन्हनि जे साथारनि जो, पर हर दौर में दादू प्रेस क्लब जे साफ़ी अवाम सां गॾु बीठल हूंदा आहिनि। साफ़ी बिना कंहिं ख़ौफ़ जे दादू शहर जी नुमाइंदगी कनि था, जंहिं ते मूंखे ॾाढी ख़ुशी थींदी आहे। अॼु प्रेस क्लब ते पहिरियों दफ़ो चेयरमैन थियण बाद पहुतो आहियां। असां ॿिए इदारा गॾिजी दादू शहरनि जी ख़िदमत कंदासीं। उन मौक़े ते साफ़ी सरवर जलाल सोलंकी, रिज़वान मंगी, अली गुलचन्ना, सरदार चारण गोस, जहतियाल नवीद कुरैशी, दानिश खुश्क, रियाज़ वली चांडियो, जावेद लगानी ऐं दादू म्यूनसिपल कमेटी जो CMO अयाज़ पंवर, अकाउंटेंट जावेद राहे पोटो, चेयरमैन UC रप इम्तियाज़ अली पंवर, निज़ामुद्दीन शाहणी, काउंसलर सईद मल्ला, अहमद नवाज़ अली सोलंकी, कामरेड नज़ीर कंबरानी, असलम चौहान, वर्कर ताहिर लगारी साणनि गॾु हुया। जी तालीम खाते में सियासी उस्तादनि जो ख़ात्मो न थी सघियो, उस्ताद सियासी जलसनि जा अॻुवान बणियल। सिंध जे तालीम खाते पारां सिंध जी मयारी सरकारी तालीम खे तबाह करण लाइ सरकारी मुलाज़िम उस्ताद सियासी भोतार बणियल। केतिरा ई अहिड़ा उस्ताद आहिनि जेके सियासी हर जलसनि जो अॻुवाणियूं करण, जलसनि में शिरकत करे सॼा इंतिज़ाम संभालण में मसरूफ़ हूंदा आहिनि। गवर्नमेंट उस्तादनि खे पघार ॿारनि खे पढ़ाइण जा पैसा ॾिए थी, मगर उस्ताद स्कूल में हाज़िरियूं घटि, सियासी जलसनि में वधीक ॾींदा आहिनि। मीरपुर ख़ासि ऐं ज़िले मिठी जा सरकारी उस्तादनि जूं सियासी जलसनि में शिरकतुनि जूं तस्वीरूं मौजूदु आहिनि। तालीम खाते जो चेक बैलेंस न हुजण सबबि ॾोहारी क़िस्म जा उस्ताद बि तालीम खाते में भर्ती थियल आहिनि। सूमरो भील प्राइमरी उस्ताद आहे, जंहिं ते 5 खां वधीक FIR दाख़िल थी चुकियूं आहिनि, जेकी केस अदालत में हलंदड़ आहिनि, पोइ बि उहो उस्ताद ड्यूटी ते मुक़ररु थियल आहे। उन हिसाब सां अहिड़ा केतिरा ई उस्ताद हूंदा। सिंध जे तालीम खाते पारां उस्तादनि खे केतिरा ई दफ़ा हिदायतूं ॾिनियूं त को बि उस्ताद सियासी हलचल में एक्टिव न हुजे, पोइ बि उस्ताद सियासी भोतारकी नथा छॾनि। अहिड़ा उस्ताद सियासी MNA ऐं MPA जो सहारो वठी हमेशह ड्यूटी खां आजा हूंदा आहिनि। सिंध जे तालीम खाते खे घुर्जे त सियासी उस्तादनि जी नोटिस वठी सिंध जी तालीम खे बहितर कयो वञे। ऐवान साफ़त सूमार सामे जो तकरीन रिपोर्ट काज़ी अली रज़ा सनाई, सिंध गिरोएड्स ऑर्गेनाइज़ेशन जे चेयरमैन रज़ा मोहम्मद चांडियो, तंज़ीमी अॻुवान ऐं आबादगारनि करमुल्ला उनड़, अत्ताउल्ला उनड़, अली शेर उनड़, इश्तियाक अहमद आरई, मोहम्मद अयूब आरई। मीडिया ॾोधाईंदे चयो आहे त सॼे सिंध समेत ख़ासि तौर ते ज़िले शहीद बेनज़ीराबाद में ज़रिए भाण जी हथरादू खोट करे ब्लैक मार्केटिंग ज़रिए हिक पासे आबादगारनि जो माशी क़तल कयो पियो वञे त ॿिए पासे सिंध जी ज़राअत खे पिणु तबाह कयो वियो आहे। जॾहिं त लाॻापियल इदारा आरामिया आहिनि। हिननि चयो त हारी तोड़े आबादगार केतिरे अरसे खां मसइलनि जे वर चढ़ियल आहे, पर गुज़िरियल 5 सालनि खां भाण जी हथरादू खोट करे नंढनि आबादगारनि खां वानी गिरह खसे खेनि कर्ज़ी करे संदनि ज़रिए ज़मीनूं विकिरो करण ते मजबूर कयो वियो आहे। हिननि उहो बि चयो त उहा ॻाल्हि बि चङी तरह ॼाणूं था त ज़िले शहीद बेनज़ीराबाद समेत सॼे सिंध में भाण कंपनियुनि तरफ़ां का बि खोट नाहे। SJO भाण जी खोट या ब्लैक मार्केटिंग जो ॾोहारियुनि 3 धुरियुनि खे सम्झे थी। हिकु धुर ज़रिए भाण विकिरो करण वारा एजेंट, ॿी धुर ज़रिए भाण मार्केटिंग में विकिरो कंदड़ डीलर ऐं टीं धुर एग्रीकल्चर एक्सटेंशन जो खातो। जॾहिं त ज़िले इंतज़ामिया जी ख़ामोशी ऐं रेवेन्यू खाते पारां चेक एंड बैलेंस न रखण बि बराबरि जा शरीक आहिनि। हिननि वधीक चयो त समूरी सूरत हाल जी शिकायत खणी डिप्टी शहीद बेनज़ीराबाद असिस्टेंट कमिश्नर सकरन ऐं ज़राअत खाते जे ऑफिसरनि सां पिणु धारदार मुलाक़ातूं करे चुका आहियूं, पर अफ़सोस जो नतीजो ज़ीरो आहे। सभु दर ऐं गस बंदि ॾिसी मीडिया जो सहारो वठी अवां साफ़िन ज़रिए पंहिंजो आवाज़ बुलंद करे रहिया आहियूं त को त हुजे जेको असांजे दर्दनि जो दरमान थिए। हिननि आख़िर में उहो पिणु ख़दशो ॾेखारियो त हथरादू खोट ऐं ब्लैक मार्केटिंग ज़रिए ज़राअत खे नुक़सान रसण खे असीं सिंध खे माशी तौर पोइते रखण जी साज़िश पिणु सम्झूं था, जॾहिं त ज़राअत असांजे मुल्क ख़ासि करे सिंध में कनघीअ जी हॾे वारी हैसियत रखे थी, जंहिंखे कमज़ोर कयो पियो वञे। उन करे सिंध जो साना मंदूरियूं आबादगारनि जो आवाज़ बणिजी संदनि साथ ॾियनि। ठुल रिपोर्ट फेयर सूमरो ठुल में 5 ॾींहं अॻु भतेखोरनि हथां क़तल थी वियल दुकानदार हाफ़िज़ मौज़म नूनारी जे क़ातिलनि जी गिरफ़्तारी लाइ रहबर चौक ते 5 ॾियारे ते बि धरणो जारी रखियो वियो। उन मौक़े ते कामरेड जमाल जोश बोड़ो, सरवाहन लाशारी, फैज़ मोहम्मद नूनारी, कामरेड लियाकत अली सरकी, मुमताज़ अली बोड़ो, अली हसन बोड़ो, ग़ुलाम रसूल किनरानी, मोहम्मद बख्श बिरोई, आसिफ जमाल बोड़ो, मोहम्मद रहीम नूनारी, मुमताज़ अली नूनारी, अब्दुल हफ़ीज़ नूनारी, सागर हिदायतुल्लाह नूनारी ऐं ॿियनि अॻुवाननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त 5 ॾींहं अॻु दुकानदार हाफ़िज़ मौज़म नूनारी खे भतेखोरनि फुर दौरान हथियार बंदनि सिधियूं गोलियूं हणी बेदर्दी सां क़तल करे छॾियो।
पुलिस अञा ताईं कारकन खे गिरफ़्तार न करे सघी आहे। हिननि चयो त हाफ़िज़ मौज़म नूनारी जे क़त्ल ख़िलाफ़ अॼु रहबर चौक ते 5 ॾींहं खां धरणो जारी आहे, पर पुलिस बोतारनि जी आशीर्वाद ऐं रिश्वत एवज़ जवाबदारनि खे गिरफ़्तार नथी करे। हिननि चयो त जेसीं ताईं शहीद हाफ़िज़ मौज़म नूनारी जा क़ातिल गिरफ़्तार न थींदा तेसीं ताईं एहतजाज जो सिलसिलो जारी रखियो वेंदो। रिपोर्ट इमरान बलोच घोटकी सिंध हुकूमत पारां सारियुनि जा मुक़रर कयल अघ न मिलण ते आबादगारनि सख़्त परेशान। आदिलपुर लॻ चिंगलाणी फसल जे हिसाब सां सुठी साग रखंदड़ इलाइक़ो आहे। उतां जे आबादगारनि जो चवणु आहे त जेको सरकारी अघ सुपर सारियुनि जो 5200 मुक़रर आहे, पर हिन वक़्तु 3332 ते कोई वठण लाइ तयारु न आहे। आबादगार सख़्त खां सख़्त परेशान। आला अख़्तियारनि खां मुतालबो आहे त जल्द खां जल्द नोटिस वरितो वञे। रियाज़ अली मीरानी शिकारपुर इम्तियाज़ अहमद शेख साहब जिन जी वरी हिकु नई कामयाबी। सूमरा बिरादरी जी अहम शख्सियत हाई स्कूल नंबर 2 जे वेझो पोलिंग स्टेशन एजुकेशन वर्क्स जे समूरी सूमरा बिरादरी कुर्बान अली सूमरो जी अॻवानी में पाकिस्तान पीपल्स पार्टी अॻवान मोहतरम जनाब इम्तियाज़ अहमद शेख साहब जिन सां मुलाक़ात करे भरपूर एतमाद जो इज़हार कयो ऐं उन जी टीम जो हिसो बणिजी गॾु हलण जो वचन कयो। उन मौक़े ते ज़ुबैर अहमद मेमण अज़हर अली सूमरो ऐं नसरुल्लाह सूमरो पिणु मौजूदु हुया। सकरन रिपोर्ट काज़ी अली रज़ा सनाए अंजुमन ताजरान मदीना सकरन पारां सालियानी या रसूल अल्लाह कॉन्फ्रेंस ऐं यारी शरीफ जो गॾियल इज्तिमा सकरन शहर में अदनान रावल ऐं मुश्ताक मक्सी कादरी जी मेज़बानी में थी गुज़रियो, जंहिंमें आलमन हाफ़िज़नि नात ख़्वाननि ऐं मज़हबी शख़्सियतनि खां सवाइ शहरियुनि वॾे अंग में शिरकत कई, जॾहिं त केतिरनि ई आलमनि ॼाणायल मौज़ू ते ख़िताब कयो ऐं नात ख़्वान पारां नात शरीफ़ ऐं मनक़बत जा नज़राना पेश कया विया। उन मौक़े ते ख़ुसूसी ख़िताब कंदे अलामा मुफ़्ती डॉक्टर हक़ नबी सिकंदरी चयो त रुबानी आलमनि जो क़दुरु कयो जेके वॾनि कुशालनि सां दीन सिखण बाद अव्हां खे आसान ज़बान में दीन सम्झाइनि था। जेकॾहिं मां ईअं चवां त अव्हां ज़बानी आलमनि जा पेर धोई पियो बि जेकॾहिं पियो त उहो तबरुक थींदो त उन में को ऐब न आहे बल्कि फ़ज़ीलत आहे, पर शर्त ज़बानी आलम हुअणु घुरिजे। हिन उहो बि चयो त आलमनि खे अंबिया जो वारिस चयो वियो आहे ऐं आलमनि जी तौहीन करणु कुफ़र आहे। हिन वधीक चयो त इंसाफ़ जो दामन कॾहिं बि नथो छॾिजो, भले कंहिं सां केतिरो बि इख़्तिलाफ़ छो न हुजे, पर इख़्तिलाफ़ अलॻि शइ आहे ऐं हक़ चवणु अलॻि शइ आहे। ऐं अल्हम्दुलिल्लाह असीं सनी मुस्लिक सां लाॻापियल अल्लाह जे वलियनि सां हिकु जेतिरो प्यारु कंदा आहियूं। सिलसिलो चाहे कहिड़ो बि हुजे। मुफ़्ती हक़ नबी सिकंदरी मौलाना जलालुद्दीन रूमी जिन जो असला उम्मत लाइ कयल इल्मी ख़िदमतनि ते पिणु तफ़सीली ॻाल्हियूं। इज्तिमा में मुफ़्ती फैज़ मोहम्मद सिकंदरी पिणु ख़िताब कयो। या रसूल अल्लाह कॉन्फ्रेंस में सैयद दारा शिकवा सिराज अहमद चांडियो, मौलाना निसार अहमद सिकंदरी, मौलाना ज़हीर अहमद जमाली, मौलाना मोहम्मदीन चांडियो, मौलाना आशिक हुसैन बुघियो, मौलाना उमर दराज अख्तर कादरी, इमदाद हुसैन अत्तारी, नज़ीर अहमद लाखो, गुलाम नबी लाखो, राजा खानज़ादा, सरफराज अहमद अत्तारी, डॉक्टर नेमत आरई ऐं शौकत हुसैन मेमण समेत कई शख़्सियतूं शरीक हुयूं। आख़िर में सलवात व सलाम पेश करे इज्तिमा दुआ ते इज्तिमाई जी पुॼाणी कई वई। उन खां अॻु इरफान असलम रावल, अयाज़ हुसैन रहनमाई ऐं एडवोकेट वक़ार अहमद राजपूत आयल महिमाननि जो आदर भाॻियो। मोरो रिपोर्ट आरिफ अली यूसुफ ज़ई मोरो वार्ड 18 में पीपी अॻवान अली अकबर वेझर पारां पंहिंजी ओताक़ ते वार्ड जे रहवासियुनि जी गॾिजाणी कराए, जंहिंमें चेयरमैन नज़ीर अहमद मेमण, पीपी सिटी सदर सैयद काज़िम अली शाह, हाजी इक़बाल मेमण, अली अकबर सामू ऐं वार्ड जे रहवासियुनि ऐं साफ़ी जानी जमानी साफ़ी मंज़ूर लगारी, सेठ आसिफ अली मेमण, सेठ शाहिद मेमण, रियाज़ मेमण, गफ़ार मेमण ऐं ॿियनि शिरकत कई। रिपोर्ट इमरान बलोच घोटकी पनो आकिल रेंज फॉरेस्ट कच्चे में कमनि जी कटाई शुरू थींदे ई RFO पनो आकिल रेंज फॉरेस्ट पंहिंजी टीम साण करे ॿेलनि जी ज़मीन ते पोखियल कमनि मालिकनि सां मीटिंग कई। रिश्वत 15,000 फ़ी एकड़ रेट मुक़ररु कयो वियो। जेको कब्ज़ागीर पैसा न ॾींदो उनखे कमनि कढणु न ॾिनो वेंदो। ज़रियनि जो चवणु आहे त पनो आकिल रेंज फॉरेस्ट जे ऑफिसरनि कचे जे बासर ओगाई जी ओताक़ ते कब्ज़ागीरनि सां मीटिंग कई, जंहिंमें वाज़े कयो वियो त पनो आकिल रेंज जे ॿेलनि जी 30,000 एकड़नि खां मथे मुख़्तलिफ़ ॿेलनि जी ज़मीन ते कमनि जो फ़सलु पोखियल आहे। जेको रिश्वत सां 15,000 फ़ी एकड़ न ॾींदो उनजो कमनि भिलायो वेंदो। जंहिंखां पोइ सेटिंग थी वई। उनखां पोइ DFO सखर होश मोहम्मद शहर जे हुकुम ते RFO आरिफ जागीरानी फॉरेस्टरनि ऐं फॉरेस्ट गार्डन खे 24 कलाक नौकरी करण जो हुकुम ॾिनो ऐं पाबंद कयो त जेको कब्ज़ागीर रिश्वत जा पैसा न ॾिए उनजो कमनि भिलायो वञे। वाज़े रहे त कब्ज़ागीरनि खां वरितल करोड़े रुपया रिश्वत सभु फॉरेस्ट जे ऑफिसरनि जे पेट में वेंदी, जेको क़ौमी ख़ज़ाने खे वॾो नुक़सानु आहे। ब्रेकिंग मीरपुर ख़ास SSP मीरपुर ख़ास आदिल मेमण जे नोटिस खां पोइ बदीन समेत मुख़्तलिफ़ शहरनि खां हैदराबाद रोड ते कार ऐं मोटरसाइकिल जी रेस शुरू कंदड़ अणॼातल नौजवाननि ख़िलाफ़ कार्रवाई कई वई। ट्रैफ़िक सार्जंट हैदर अली बलोच PROSP फराज़ सैतो ऐं इंचार्ज DIB जी अॻवानी में पुलिस गॾियल कार्रवाई करे हैदराबाद रोड जमड़ाऊ पुल ऐं सुपर मदीना खां रेस
कंदड़नि कारनि ऐं ड्राइवरनि खे गिरफ़्तार करे वरितो। एवान सहाफ़त सूमार समय जो सकरन शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी शहीद बेनज़ीराबाद में BBA ऐं BS प्रोग्राम्स में नई तालीमी सेशन लाइ दाख़िला बराए साल 2024 जी ऑनलाइन कंप्यूटर बेस्ड परी एंट्री टेस्ट में कैंपस में वरिती वई। रजिस्ट्रार आसिफ अली ज़रदारी डिप्टी रजिस्ट्रार मोहम्मद तुफ़ैल मेमण मूजिबि हिन साल 1700 जे लॻभॻि उम्मीदवारनि खे टेस्ट में विहण लाइ अहल करार ॾिनो वियो आहे। शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं मुख़्तलिफ़ शोबनि इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी, कंप्यूटर साइंस, बिज़नेस एडमिनिस्ट्रेशन, एजुकेशन, मीडिया स्टडीज़, केमिस्ट्री, जेनेटिक्स ऐं मालिक्यूलर बायोलॉजी जी, इंग्लिश, सिंधी, इकनॉमिक्स, शुमारियात, फाइन आर्ट्स ऐं माइक्रोबायोलॉजी जे शोबनि में दाख़िला लाइ हिसो वरितो। यूनिवर्सिटी अख़्तियारनि पुरअमन तरीक़े सां दाख़िला टेस्ट कराइण लाइ समूरियूं तयारियूं मुकमल करे वरितियूं आहिनि, जॾहिं त SSP शहीद बेनज़ीराबाद पारां फुल प्रूफ सिक्योरिटी फराहम करण में मुकमल तामुन कयो वियो आहे। ठारूशा में क़ौमपरस्त जमातनि पारां एकता ईद जूं तयारियूं ज़ोर शोर सां जारी। जागरूकता रैली कढी वई। क़ौमपरस्त जमातनि जिस्म SUP जे अॻवान एजाज सूमरो, इरफान डायरी, आलम बालादी, रज़ा मोहम्मद, बैन खलील, शेर शहजादो अबड़ो ऐं ॿियनि मास्टर चंदर चौक खां रैली कढी प्रेस क्लब ते पहुता, जिते अॻवाननि चयो त 3 डिसंबर असांजी क़ौमी ईद आहे। हर साल जी हिन साल बि भरपूर जोश ऐं जज़्बे सां एकता ईद मल्हाईंदासीं। उन लाइ पंहिंजनि ॿारनि खे अजरक जा वॻा ऐं टोपियूं वठी ॾेई रहिया आहियूं। हिननि चयो त 3 डिसंबर ते ठारूशा में उठनि घोड़नि डांदनि खे सिंगारे अजरक ओढे भरपूर ईद जो ॾियारो मल्हायो वेंदो। रिपोर्टर नसीर अबड़ो। ठुल रिपोर्ट फेस सुब्रो जे C सेक्शन थाणे जे अदगोट दौरो खोसो जे खोसा बिरादरी पारां बासर बंगलानी बिरादरी जे नाजाइज़ ऐं हमले ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो। मोहम्मद तेब खोसो, अज़ीज़ुल्लाह खोसो, रहमतुल्लाह खोसो, अब्दुल्ला खोसो जी अॻवानी में ॿारनि समेत नारेबाज़ी कंदा प्रेस क्लब अॻियां पहुची धरणो हंयो वियो, जंहिं सबबि ईंदड़ ऐं वेंदड़ ट्रैफ़िक कुझु देरि ताईं मुअतल थी वई। उन्हीअ मौक़े ते मुज़ाहिरीन मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त बंगलानी बिरादरी जे बाअसर माण्हुनि असां ते हमिलो करे असांखे पंहिंजे सारियुनि जो डेरो खणण न ॾियनि था। हिननि चयो त कुझु ॾींहं अॻु नामालूम शरपसंद माण्हुनि पारां बंगलानी बिरादरीअ जो पलाल साड़े विया हुआ, जिते असांजो बि अनाज पयल हो, पर बंगलानी चवनि था असांजे पलाल खे तव्हां साड़ियो आहे, जेको नाक इल्ज़ाम लॻायो वञे थो। हिननि दाईंदे चयो त बंगलानी पलाल साण जो असां मथां इल्ज़ाम मढ़े करे असांखे पंहिंजे डेरे मां अनाज खणण नथा ॾियनि ऐं भतो तलब करे रहिया आहिनि। हिननि चयो त C सेक्शन पुलिस दांहुं वरणाइण जे लाइ तयारु न। हिननि SSP जे कमबाद खां मुतालबो कयो आहे त बदताख़ुरनि ख़िलाफ़ केस दाख़िल करे असां सां इंसाफ़ करे तहफ़ुज़ फराहम कयो वञे। मटियारी रिपोर्ट अज़ीज़ गुल खैबर। खंडो स्टाफ वेझो ॻोठ मेवो साहिवाल जे रहवासी उस्ताद पांधी खान सहवाल ऐं शेरदिल साहिवाल जी अमर जी फ़ौतगी ते फ़ौत थियल जे वारस उस्ताद पांधी खान, शेरदिल साहिवाल, शहबाज साहिवाल, शहजाद साहिवाल, इरशाद साहिवाल ऐं ॿियनि सां ताज़ियत जो सिलसिलो जारी आहे। सहाफ़ी फिदा हुसैन सोलंकी, STP अॻवान जाम शौकत अबड़ो, रेस अकबर खदरी, रहमतुल्लाह तुर्क, जमीतुल उलमा इस्लाम अॻवान सलीम सिंधी, कारी बिलाल उमरानी, PP अॻवान मियां मोहम्मद शोरो, मोहम्मद हसन संग्रासी, UC फ़कीर नो होथियाणी जे चेयरमैन, मिहार सहतो काउंसलर अली गुल खोसो, इलाइक़े जे सियासी समाजी मज़हबी अॻवान साहिवाल बिरादरी समेत मुख़्तलिफ़ बिरादरी जे सवें माण्हुनि ॻोठ मेवो साहिवाल पहुची फ़ौत थियल जे वारसनि सां ताज़ियत कई आहे। मरहूमा जे रूह खे ऐसाले सवाब पहुचाइण जे लाइ ख़ैरात फ़ी सबीलिल्लाह जो अहतमाम कयो वियो। ठुल रिपोर्ट फेस सूमरो। ठुल में JUI पारां फ़लस्तीनी अवाम मथां इसराइल जे ज़ुल्म ऐं बर्बरियत ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो। सैयद अब्दुल बासित शाह सालार, मीर हसन बुढ़ो, मौलवी अतीक रहमान सूमरो, फैज़ मोहम्मद नूनारी, डॉक्टर एहतिशामुल हक़ सूमरो, मुमताज़ अली नूनारी ऐं ॿियनि जी अॻवानी में मदरसा अल बन्नात खां पैना फ्लैग्स हथनि में खणी इसराइल ऐं अमरीका ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कंदा प्रेस क्लब वटि पहुची सख़्त एहतजाज करे धरणो हंयो वियो, जंहिं सबबि ट्रैफ़िक जाम थी वई। उन्हीअ मौक़े ते अॻवाननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त फ़लस्तीनी मज़लूम अवाम ते इसराइल पारां बमबारी करे दहशतगर्दी जी खुलियल सबूत ॾिनो आहे, जेको सरासर फ़लस्तीन सां ज़ुल्म ऐं इंसानी हक़नि जी भञकणी आहे। हिननि चयो त इसराइल ग़ज़ा ते बमबारी बंदि करे, जिते हज़ारे बेगुनाह माण्हुनि खे शहीद कयो वञे थो। हिननि अक़वाम मुतहिदा ऐं मुसलमान मुल्कनि खां मुतालबो कयो आहे त फ़ौरी तौर ते ग़ज़ा में बमबारी ख़तमु करे इसराइल ते पाबंदी मड़ी वञे। मीरपुर ख़ास ब्यूरो चीफ सूमार समेत जो कमिश्नर फैसल अहमद अकीली, डिप्टी कमिश्नर डॉक्टर राशिद मसूद खान ऐं सिविल सर्जन जी कोशिशुनि सां ज़िले हेडक्वार्टर सिविल अस्पताल जे ऑपरेशन थिएटर खे जदीद आलात नस्बत करे अपग्रेड कयो वियो आहे। हिन सिविल अस्पताल जे दौरे दौरान हिदायतूं ॾिनियूं त हू सिविल अस्पताल में सहूलियतूं फ़राहम कनि, ग़रीब मरीज़नि जा वॾा ऑपरेशन कया विया, जंहिं बाद असां मथे ॼाणल अख़्तियारनि खे रिपोर्टूं मोकिलियूं हुयूं, जंहिं बाद चीफ मेडिकल ऑफिसर डॉक्टर शहनाज़ लगारी, अकाउंट्स एंड
प्रोक्योरमेंट ऑफिसर शेर मोहम्मद चांडियो ऐं टेक्निकल टीम जी मुशावरत सां डबल जदीद छत वारियूं लाइटूं लॻायूं वयूं। मौजूदा ऑपरेशन थिएटर में इलेक्ट्रोमैकेनिकल ऑटोमेटिक टेबल ऐं ॿिया जदीद तिबी आलात लॻाया विया आहिनि। अॻु में सर्जन्स खे ऑपरेशन करण में मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पवंदो हो, पर हाणे वॾा ऑपरेशन बि आसानी सां करे सघजनि था। हिन वधीक चयो त डॉक्टर जी कोशिशुनि सां माजिद, डॉक्टर फिदा हुसैन, डॉक्टर इमरान, डॉक्टर लखराज, डॉक्टर अब्दुल रहमान ऐं टेक्निकल टीम पिणु हिन जिदोजहद में शामिल आहे, जेका ग़रीब मरीज़नि लाइ वॾी सहूलियत आहे। ऐवान सहाफ़त सूमार समेत सकरण में सरकारी तौर रजिस्टर्ड समाजी तंज़ीमुनि जी गॾु इजलास सोशल वेलफेयर जे असिस्टेंट डायरेक्टर आफ्ताब अमन जमाली जी सदारत हेठि मुनक़द कयो वियो, जंहिंमें सकरण जी रजिस्टर्ड तंज़ीमुनि जे सरबराहनि शिरकत कई, जिन में हमदर्द सपोर्ट प्रोग्राम जे काज़ी जावेद सनाई, सेवा सिंध जे सैयद कुर्बान अली शाह, हेल्पमेट जे इमदाद हुसैन मुगेरी, CDF जे अब्दुल हमीद आराई, औरत डेवलपमेंट ऑर्गेनाइजेशन जे मैडम परवीन सिद्दीक, शहरी इत्तेहाद जे निसार अहमद, ख़ास के लिए यंग वेलफेयर एसोसिएशन जे फ़हीम रज़ा जमाली, मॉडर्न एजुकेशनल वेलफेयर सोसाइटी जे माशूक मुगरी ऐं शहनाज वेलफेयर जी इनायतुल्ला चन्ना शामिल हुआ। उन मौक़े ते तंज़ीम पारां कारकर्दगी पेश कई वई, जॾहिं त सोशल वेलफेयर पारां खेनि सरकारी तौर तय थियल कम कारनि जे तरीक़ेकार ऐं सालियानी रिपोर्ट पेश करण जूं हिदायतूं जारी कयूं वयूं ऐं खेनि पाबंद कयो वियो त हू अमले तौर तंज़ीमुनि खे मुतहरिक कनि। आफ्ताब अहमद जमाली उहो बि चयो त असीं तोड़े जो अवां तंज़ीमुनि जी कारकर्दगी मां मुतमइन आहियूं, पर अञा वधीक कम करण जी ज़रूरत आहे। गॾजाणी में असिस्टेंट डायरेक्टर मुश्ताक अहमद जमाली, असिस्टेंट राव आबाद हुसैन, इमाम अली कीरियो, मुश्ताक खोखर ऐं ग़ुलाम नबी मल्ला पिणु शरीक हुआ।